सौरी घरवा में आके देख ली, नहा धोआ ली जाइए तो ये आके हम देख लेम, छठियारवा के दिनवा देख लेम। बाप रे बाप, एने आइबू त तू छुआ जीबू का सौरी घरवा में आके देख ला। हम काहे के बतावे जाई कि हमर भतीजा कैसन बा। दादा रे दादा, ई केतना झनझनातिया रे। हां, पाउडर क्रीम लगइले बिया त बहारतिया, ओइ से कर पाउडर क्रीम झर जाई, ओइ से त झनझनातिया। अरे आदित्य के मम्मी, ए आदित्य के मम्मी, तारा देवरानी के लइका नु भइल बा हो, एही से भी इतना चमकतारू। हां ए बड़की मम्मी भइल बड़न बाबू। आई आदित्यवा के मम्मी कैसन लइकवा बारे। अरे ए बड़की मम्मी, लइकवा घर में भर के लोगवा पे नु जाई, हमरा घरवा भरवा के लोगवा के केकरा से कम बा, सब के सब एक से एक बा, तो उन्होंने लोग खानु होई। अरे आदित्य के मम्मी खिसिया गइलू का हो। अरे हमरा पूछे का मतलब रहल हवे कि तारा देवरानी के बाल बड़ा कम बा, मुड़ी में झोटा बड़ा कम बा। अरे ये बड़की मम्मी तो अपन झोटा काट के लगावे आई बड़ू का, चलन बड़ी बड़ा का कम बाड़ी हारे। आए पूजा काहे इतना धधा के बड़ के बोलत है, कम बोल कम, तोरा से पूछतनी। अरे हम तो यही से पूछनी है कि छोटकी के बड़ा नु बाल कम बा, यानी झोटवा कम बा, आ वो झोटवा ओकर पाकल पाकल ह, देखेनी कि हमेशा नु डाई लगावत रहेले, ओही से पूछनी है कि लइकवा के मुड़िया में बाल ओल बा कि नाही। आ ना ये बड़की मम्मी, ओकरा त बाल इतना बावे कि पूछी मत, ओकर माई इतना रंगीली है तो ओकरा